आदितं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो सद्गुरु संततानां महाराज की जय। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरे अङ्गे दृष्ट्वा संस्तनुवेशं देवैतं यदायु। ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः अक्षोरिष्टनेमिः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु। द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। अभी एक चरण पादुका अच्छे से बोलो। त्यावरं पुण्डरीकाय दातुमुनिन्द्रे समागत्यतिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पार्वतीबुद्धिरूपेण संस्थिताय नमस्तस्यै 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 नमो नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। मानकदानी सिरानाथा दानी सिरानाथा आरती तानाजी बाबा हो अवतारू तापी तेरा विटनेरू प्रगट झाला से कैवल्याचा महामेरू महामेरू आरती तानाजी बाबा हो श्रावण शुद्ध पौर्णिमेला येथे समाधी नदी काठाला बैलाड गावी अमनेरा आरती तानाजी बाबा हम भावे हम सद्गुरु चरणी वाहिला नाम सरे बाबा तानाजी उमा मन गेले बाबा उमा मन गेले भक्ता दयाळा भक्तवत्सला तानाजी सदया दयाळा तानाजी सदया करण्यास्फूर्ती द्यावी आरुया नामी नदीच्या उतरला कलिया बाबा उतरला कलिया उद्धरण्याला भक्तजनाला हरणी पापमया दीन दयाळा आम्ही करे शरण तुला आलो बाबा शरण तुला आलो भक्ती प्रेमे पुष्पांजली वाहण्यास सजलो।